राम सिया राम, जय जय राम सिया राम। भक्तजनों, रउआ सब इनके राम राम, जय श्री राम। पंडित विश्व प्रकाश चौबे के नमस्कार, प्रणाम, जय श्री राम। आज के ये कथा में, राम कथा में, एक बहुत सुंदर संवाद पर हमने कुल चर्चा करे वाला बानी। विषय है विभीषण राम संवाद, जे कि एकरा में सच्चा हितौषी के पहचान एकर शीर्षक रउआ कह सकेनी कि सच्चा हितौषी के पहचान। तो भाइयों और बहनियों, आज हमने कुल सुंदर कांड के एगो ऐसन प्रसंग पर चर्चा करब जेकरा में नीति, धर्म, भक्ति और जीवन दर्शन के अद्भुत संगम दिखाई देला। ये प्रसंग हवा विभीषण और रावण के संवाद। हनुमान जी लंका के जरा के वापस चल गए बने और पूरा लंका में भय के माहौल बा। सब राक्षसनी ये सोच के परेशान बा कि राम के एक अकेला दूत जब इतना पराक्रमी हो सकेला तो खुद राम के शक्ति कितना हुई। जब वो आ जाइए लंका में तब फिर तो हमनी कुल के खैर नहीं के। लेकिन रावण के घमंड अभियों टूटल नहीं है। मंदोदरी समझा के थाक गई बड़ी। रावण अपना दरबार में बैठल बड़े। जितना दरबारी मंत्री लोग बा सब उनकर ठाकुर सुहाती कर रहल बा, उनकर प्रशंसा कर रहल बा, उनका अहंकार के पोषित कर रहल बा। तो वही समय विभीषण के प्रवेश होता सभा में। तो यहाँ तुलसी जी लिखले बानी कि अवसर जानि विभीषणु आवा, भ्राता चरण शीशु तेहु नावा। ये राउर चौपाई है, दोहा संख्या 37 के पहला चौपाई के दूसरा अंश है। देखिए रघुआ सविन, विभीषण के संस्कार वो सीधे भाई के विरोध ना कर ले। पहले बड़ भाई के चरण स्पर्श कर ले। आज के समाज में भी अगर मतभेद होला तब हूँ सम्मान ना छूटे के चाहिए। ये विभीषण के पहले के संस्कार बा। सभा में बैठल, सभा में रावण के आज्ञा लेकर के विभीषण बैठले और धीरे धीरे उनका सामने बात शुरू कर ले। क्योंकि वो राजा रहले रावण और साथ में बड़ भाई रहले, तो लाज लिहाज भी एगो चीज होला। उनका सामने वो जोर से तेज आवाज में या कोई भी विरोध ना कर सकत रहले। वो जानत रहले कि रावण बहुत बड़ विद्वान बा, वेद शास्त्र के ज्ञाता बा। बाकिर जब मनुष्य पर अहंकार सवार हो जाला तब ज्ञान भी काम ना आवेला। भैया बहनी, विभीषण कहले कि जो आपन कल्याण चाहत बानी रउआ, अपना कुल के रक्षा चाहत बानी, तब माता सीता के श्री राम के लौटा दी। यहाँ तुलसीदास जी कहले वाले, पुनि सी सुनाई बैठ निज आसन,
बोला बचन पाई अनुशासन। जो कृपाल पूछहूँ मोहि बाता, मति अनुरूप कहूँ हित ताता। ये चौपाई में तुलसीदास जी कहतनी विभीषण के अंदर के जो उनकर भाव बा ओकर व्याख्या करतनी कि विभीषण सिर झुका करके, सिर नवा करके आसन पर बैठतनी बड़ा लाज लिहाज के साथ, और आज्ञा पा करके, रावण के आज्ञा लेकर के वो धीरे धीरे बोलतनी कि हे कृपालु, जब आपने मुझसे बात पूछ ही ली है, रउआ हमरा से बात पूछियो लेल बनी, तो हमरा जितना बुद्धि बा वो अनुसार रउआ कहतनी। का कहनी यहाँ पर रउआ सुनियो चौपाई। जो आपन चाहे कल्याणा, सुजसु सुमति शुभ गति सुख नाना। सो परनारी लीलार गौसाई, तजऊ चौथी के चंद की नाई। यहाँ तुलसीदास जी ये चौपाई में कहतनी कि जे मनुष्य अपना कल्याण, सुंदर यश, सुबुद्धि, शुभ गति और नाना प्रकार के सुख चाहेला, वो विभीषण कहतनी ये सब बात बोल करके कि हे स्वामी, हे हमार मालिक, हे राजा, पर स्त्री के रउआ लौटा दी। काहे कि पर स्त्री के ललाट जो होला वो चौथ के चंद्रमा के तरह होला, जेकरा देखला से भी आदमी के अपशगुन हो जाला। ऐसे पर स्त्री के मुख व्यक्ति के ना देखे के चाहिए। ये धर्म की बात, नीति के बात यहाँ विभीषण कहले बाड़े। अब एकरा आगे ये कहला के बाद ये बात कहे में बहुत साहस चाहिए। कहे कि राजा के सामने, वो भी रावण जैसा अहंकारी विद्वान राजा के सामने, उनकर छोट भाई एक दरबारी, एक मात्र छोटा सा मंत्री बोलता ये बात, तो एकरा खातिर भी साहस चाहिए। सारा का सारा दरबारी जितना लोग बैठल रहे सब तो चापलूसी करत रहे रावण के, लेकिन बड़ा हिम्मत जुटा करके विभीषण यहाँ बोलले बड़े। पूरा सभा में रावण के जय जयकार हो रहल बा, सब लोग ठाकुर सुहाती कर रहल बा, लेकिन विभीषण अकेले सत्य के पक्ष में खड़ा रहले। तो भक्तजन यहाँ गौर करे वाला बात बा कि आज के समय में भी दुनिया में दो तरह के लोग मिलेला। एगो ऊ जे हमरा गलत काम में भी ताली बजावेला, आ दोसर ऊ जे गलत राह पर जाए से रोकेला। तो वास्तव में दोसर का आदमी ही सच्चा मित्र होला, जे कि रउआ मुंह पर कड़ुआ शब्द भी बोल देता रउआ के बचावे खातिर, उहे राउर सच्चा मित्र है। ये समझे वाला चीज बा। विभीषण आगे कहले, काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। यहाँ विभीषण बड़ा हिम्मत करके रावण जैसन विद्वान राजा के समझावतनी, नीति और धर्म के बात करतनी कि काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। ये चौपाई केवल रावण खातिर नहीं खे भैया बहनी, ये हमनी सब खातिर भी बा। काम के मतलब होला अनियंत्रित इच्छा, आ क्रोध अर्थात विवेक के नाश, मद अर्थात घमंड, लोभ अर्थात कभी ना भराए वाला लालच। जे मनुष्य ये चार गो दोष के पीछे भागेला, वो धीरे धीरे अपना विनाश की ओर बढ़ेला। रावण के जीवन में ये चारों दोष घर कर गई रहे, ओकरा दिमाग में घुस गई रहे, मौजूद हो गई रहे, और ओकरा सबसे बड़ बात रहे कि ओकरा अपना विद्वता पर, अपना शक्ति पर बड़ा अहंकार रहे। तो अहंकार जब व्यक्ति के हो जाला, तब ओकरा कोई भी अच्छा बात
ज्ञान वाला बात समझ में ना आवेला। अब यहाँ पर रउआ गौर करी, काम के व्याख्या यहाँ तुलसीदास जी करले बड़े यही संदर्भ में कि काम के कारण वो का करले रहे, सीता के हरण करलस। काम के कारण सीता के हरण करलस। आ क्रोध के कारण नीति के बात ना सुनलस, ओकरा समझे में ना होत रहे नीति के बात। और अहंकार के कारण भगवान के पहचान ना पैलस। ये राम भगवान हवन। विभीषण जैसन भक्त ही, धार्मिक व्यक्ति ही भगवान के पहचान सकलस, रावण ना पहचान सकलस। रावण सोचलस कि ये तो आम आदमी हवन। तो लोभ के कारण सत्ता आ विजय के नाश में डुबो दिलस। ये लोभ के कारण ही ओकर सत्ता के विनाश हो गई, ओकर विजय के नाश में डुबा दिलस। तो ए से विभीषण चेतावनी देत रहले कि हे भाई, अभियो समय बा, संभल जा। फिर विभीषण भगवान श्री राम के स्वरूप बतावत कहले, यहाँ चौपाई रउआ सुनी कि तात राम नहीं नर भूपाला, भुवनेश्वर कालहूँ कर काला। यहाँ ये चौपाई के मतलब होइल, तात मने भाई, बड़ भाई। अब चूंकि बड़ भाई रहलन तो उनका तात बोलत रहन कि हे तात, राम साधारण राजा ना हुए, वो संपूर्ण सृष्टि के स्वामी हुए, जिनका से काल भी डरेला, और वो स्वयं भगवान श्री हुए। तो भाइयों बहनियों, ये बहुत गहरी बात बा। रावण भगवान के मनुष्य समझ के भूल करले रहे। अक्सर हमनी भी भगवान के शक्ति के कम आंकत बानी। जब तक संकट ना आवेला तब तक भगवान के महत्व समझ ना आवेला। विभीषण बार बार हाथ जोड़त बाड़े। अब रउआ कल्पना करी कि छोट भाई हाथ जोड़ जोड़ के खड़ा बा, आंसू ओकरा आंख से बह रहल बा, आंसू के धारा बा, आ मन में भाई के प्रति प्रेम बा। तो वहां विभीषण कहत बड़े, बार बार पद लागऊं विनय करहूं दस शीस, परिहरि मान मोह मद भजहूं कौशलाधीश। यहाँ बार बार हाथ जोड़ करके, चरण पकड़ करके वो विनय करतन विभीषण दस शीस के, यानी रावण के, कि तू परिहरि मने त्याग द, मान मोह और मद, ये तीनों चीज रउआ त्याग नहीं, और कौशलाधीश मने श्री राम के भजन करी। एकर अर्थ ही हुई। तो भक्तजन, जीवन में सबसे कठिन काम होला अपना अहंकार के त्यागना। धन छोड़ल आसान बा, पद छोड़ल आसान बा, बाकिर अहंकार छोड़ल बहुत कठिन होला। रावण वो परीक्षा में यहाँ पर दिखा रहल बड़े कि उनमें कितना ओछापन ग्रसित हो गई रहे, यानी उनका ये ओछापन के परीक्षा रहे कि वो नीचता और उनमें ओछापन आ गई रहे। तो फिर विभीषण आगे अमूल्य नीति सुनवले कि जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, आ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निराना। या कर मतलब होइल कि जहाँ सुमति बा, अच्छा विचार बा, वहाँ हर तरह के सुख समृद्धि संपदा जे बाकी आदमी के जीवन में उतरेला, और जहाँ कुमति हो जाला वहाँ बहुत तरह के सारा विपत्ति जीवन में आदमी के घेर लेला। तो ये आम आदमी खातिर बा कि जौन घर में अच्छा सोच होई वो घर में सुख शांति या समृद्धि आई, और जौन घर में
ईर्ष्या, क्रोध, अहंकार और गलत सोच बस जाई, वहां संकट के डेरा पड़ जाला। ये इससे बहुत शिक्षा लेवे वाला चीज बा। तो आज परिवार टूट रहल बा, समाज बिखर रहल बा, एकर मुख्य कारण कुमति अर्थात गलत सोच होवेला। विभीषण साफ कह देले कि हे रावण, अब तोहार बुद्धि भ्रष्ट हो गई बा, ऐसे तोहरा अपना हितौषी दुश्मन लागत बा आ दुश्मन मित्र लागत बा। ये बात सुन के रावण के क्रोध बढ़ गई, कहे कि उनका अंदर तो अहंकारे भरल रहे और अहंकार ही उनका विनाश के कारण रहे। तो भाई के अच्छा बात उनका ना सुहाई। तो अब काहे ऐसा बात हुई, काहे कि सत्य अक्सर कड़वा होला। आ जे व्यक्ति गलत राह पर चल रहल होखे ओकरा सत्य सुनना अच्छा ना लागेला, उ सत्य सुनिए ना सकेला। अहंकार तो बड़ा सत्य के दबावेला। अगर वो सत्य समझ जाई तो ओकर तो सब अहंकार और ओकर सब जो है कुमति और ओकर जो है गलत रास्ता सब रुक जाई, वही समय तत्क्षण रुक जाई। ऐसे वो सच से बराबर सच के दबावेला अहंकार। यहाँ ये समझे वाला चीज बा। अंत में विभीषण अत्यंत भावुक होके कहले कि तात चरण गही मांगऊ राखहूँ मोर दुलार, असीत देहूँ राम कहू अहित न होई तुम्हार। अब अंत में देखले भाई मानत निखन बात, तो कहले कि तात बड़ भाई हमार राजा प्रभु, हम तोहार चरण पकड़ करके ये मांग करो तनी कि हमरा दुलार के, हम छोट भाई हैं, कम से कम ओकर तो ख्याल करो और सीता के जबा राम के दे दो, और एकरे में तोहार जबा की हित बा, तोहार ना तो खाली अहिते होके वाला बा। यहाँ चौपाई बा एगो, ताही वयरु तजी नाई माथा, प्रणतारति भंजन रघुनाथा, देई नाथ प्रभु कहूँ वैदेही, भजहूँ राम बिनु हेतु शनेही। एकरा में तुलसीदास जी कहले बानी विभीषण के अभिव्यक्ति एकरा में जे व्यक्त करले बानी वही बा। विभीषण रावण से कहता रहे, बैर त्याग करके रहुआ मस्तक ने उनका सामने नवा दही। भगवान श्री राम करुणा निधि हवन, उनका शरण में कोई भी चल जाला तो ओकर दुख जे बाकी नष्ट हो जाला। हे नाथ, हे हमार राजा, तू जानकी के वापस कर द, और राम की ऐसा प्रकृति बा कि जो उनका से स्नेह ना भी करेला, उनका से दुश्मनी करेला, ओकरो जे बा कि वो माफ़ कर देले, उनका शरण में ले ले। तो उनका शरण में गैला पर ही राउर कल्याण बा। सीता के अगर लौटा के तू उनका शरण में चल जाता रहा तो तुहार कोई भी नुकसान नहीं के होके वाला, बल्कि तुहार कल्याण हो जाइए। आगे विभीषण प्रभु श्री राम के चरित्र के बखान करते हुए कहतनी, ब्रह्म अनामय अज भगवंता व्यापक अजित अनादि अनंता। वो अनादि हैं, अनंत हैं, व्यापक हैं और जिनको जीता नहीं जा सकता है, ब्रह्म स्वरूप हैं। तो अब जहाँ वो ब्रह्म स्वरूप बनी, करुणा निधान उनका कहल जाला, करुणा से सराबोर बड़न श्री राम, तो तोहार ओजा कोनो नुकसान ना हुई, तू अभी भी सीता के लौटा दो। तो ये दृश्य के रउआ सब कल्पना करें कि एक ओर घमंड से भरल रावण और दूसरा ओर प्रेम और करुणा से भरल विभीषण बाड़े। जे भाई के प्रति प्रेम बा, करुणा बा विभीषण के हृदय में, तबे वो इतना गिड़गिड़ा रहल बाड़े। ना तो आज के ज़माना में, आज के समय में या वही समय के गिड़गिड़ात रहे।
जितना दरबारी रहे लोग, जितना मंत्री रहे, लालच बस वो चापलूसी करत रहे, उनका ठाकुर सुहाती करत रहे। अभी भीषण जे बड़न प्रेम और करुणा से भरल भाई के प्रति रहले, तो कठोर शब्द भी नीति के बात, धर्म के बात उनका से कर ले। ये यहाँ पर गौर करे वाला चीज बा। अपन क्षति करके भी जे रउआ से प्रेम करता अपन क्षति करके भी रउआ सही रास्ता दिखाई, ये यहाँ पर शिक्षा ले वाला चीज बा। तो और दोसर बात यहाँ बा कि एक और अहंकार बा और दूसरा और भक्ति के भाव भी बा उनका प्रति, भाई के प्रति भक्ति, भगवान श्री राम के प्रति भक्ति उनका हृदय में भरल बा, शराबोर बा भक्ति से उनकर हृदय। तो एक और का हो गई अब एकर परिणाम कि जहां अहंकार बा तो विनाश, और जहां भक्ति बा, प्रेम बा तो उजा कल्याण। ये रउआ देखब रामचरितमानस में, ये सच्चाई के रामचरितमानस जे बा गवाह बा, इतिहास गवाह बा कि जहां अहंकार आ गई वहां विनाश होइल बा, और जहां भक्ति बा, प्रेम बा, तो वहां जे बा कल्याण ही कल्याण बा। ये इतिहास और हमार ये धार्मिक ग्रंथ श्री रामचरितमानस एकर गवाह बा। ये साबित हो गई बा कि रावण ना मान ले, लंका के विनाश हो गई, रावण के कुल के समाप्ति हो गई। और दूसरा तरफ विभीषण के का हुई, विभीषण भगवान राम के शरण में गईले और लंका के राजा बन गईले। एक मामूली सा दरबारी रहले विभीषण और राजा बन गईले। और रावण का हुईले कि राजा से मृत्यु लोक के प्राप्त कर ले। तो भक्तजन, ये प्रसंग में हमनी के 3 महान शिक्षा मिलेला। पहला शिक्षा, सच्चा मित्र हुए होए ला जे सत्य कहे, चाहे वो सत्य कड़वा ही क्यों ना हो। और दूसर शिक्षा, अहंकार मनुष्य के पतन के सबसे बड़ कारण होएला। ये स्पष्ट रूप से रउआ ये प्रसंग में देखनी, व्याख्या हमनी कुल करनी। और तीसरा शिक्षा बा कि भगवान के शरण में जाए वाला कभी नुकसान ओकरा ना होला। आज हमने प्रण करी कि विभीषण जैसन सत्य, नीति और भक्ति के मार्ग अपनाई, काम, क्रोध, लोभ और अहंकार से दूर रहब। तो श्री राम के आधार हम बनाइब जीवन में। और अंत में अब ये प्रसंग कथा के समापन होखे वाला बा। ऐसे अंत में शबनी के मिल के बोले, सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो भक्तवत्सल प्रभु श्री राम की जय। तो भक्तजनों, यहाँ पर एगो हमारा आग्रह बा कि हमारा चैनल पर यही तरह के राम कथा, धार्मिक व्याख्यान और भक्ति भजन हमारा चैनल पर उपलब्ध बा। रउआ सब इस चैनल से जुड़ी, हमारा चैनल के ज़्यादा से ज़्यादा रउआ सब सब्सक्राइब करी, हमारा वीडियो के लाइक और शेयर करी। धन्यवाद। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।